प्रिंसिपल मॉडल टीचर ए मुझा स्कूल साथियों अस्सलाम वालेकुम। अॼु जे उन्वान ते मूंखे कुझु अल्फाज़ ॻाल्हाइणा आहिनि सो इंतिहाई खूबसूरत बेहद मज़ेदार आहे। जी हाँ अज़ीज़, मुंहिंजी तक़रीर जो उन्वान आहे इल्म। जनाब सदर, ही लफ़्ज़ को आम लफ़्ज़ न आहे। क़ुरान जी पीढ़ी आहे इल्म जी अहमियत जी शाइरी थिए थी। इक़रा यानी पढ़, उहो इल्म आहे जेको हिकु इंसान खे पंहिंजी असली मालिक सां मिलाए थो। जीअं शाइर चवे थो त इल्म सां आदम सुञाणे थो, इल्म सां आदम सुञाणे थो, सचे सुभान खे। इल्म जी अहमियत उहा आहे त जेकॾहिं कंहिं क़ौम खे उन ई बेश बादौलत खां महरूम रखी वञे त उहा क़ौम तबाही ऐं बर्बादी जी लपेट में अची सघे थी। इल्म जी अहमियत खे अकबर अल आबादी चयो, दिल बदल जाती है तालीम बदलने से। इल्म इंसान जी टीह का है। इल्म इंसान खे हेवन ते आज़ाद करे आदमियत जो पैगाम ॾिए थो। इल्म खां सवाइ इंसान अंधो आहे ऐं अंधो इंसान पाण ताईं पहुचाए। जनाब प्रिंसिपल